उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सबो झन ला। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव जिला के सुंदरा ग्राम में सदगुरु कबीर साहब के जयंती महोत्सव में शामिल होइन। ए बेरा म डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि कबीर हमेशा से समाज में कुरीति के खिलाफ संघर्ष करत रहिन हे अउ बहुत बेबाक होकर के अपन बात ला दोहा के माध्यम से कहत रहिन। एखरे सेती आज 1000 साल के बाद भी उनखर प्रासंगिकता अउ महत्व बने हुए हे। अइसन महापुरुष सदियों में एक बार भारत में जन्म लेथे। ओ समय भारत ला ऐसे संत के जरूरत भी रहिस हे, जो सामाजिक रूढ़िवादी अउ कुरीति के खिलाफ लोगन मन ला जागरूक कर सके। उनका कहना रहिस हे कि कबीर के जोन उपदेश हे, वो आज के समाज में भी बहुत ज्यादा महत्वपूर्ण हे। कबीर आश्रम सुंदरा में कबीर प्रागट्य उत्सव 626वीं वर्षगांठ में सुंदरा एक केंद्र बनता जा रहा है, जहाँ हर वर्ष कबीर जी के न केवल प्रागट्य उत्सव में बल्कि साल भर विभिन्न प्रकार के बौद्धिक आयोजन होते हैं और उनके प्रचार प्रसार के लिए ये आश्रम लगातार काम कर रहा है। आज भी बड़े बड़े संत यहाँ आए हैं और उत्तर प्रदेश से, छत्तीसगढ़ के अलग अलग मठ से आज ये कबीरपंथी यहाँ मौजूद हैं। पूरे गांव वाले लोग रहते हैं, तो बड़ा उत्साह के साथ मनाते हैं और कबीर के मार्ग निश्चित रूप से इस देश को, दुनिया को उसी मार्ग में चलना पड़ेगा। वही सद्भाव का मार्ग है, प्रेम का भाव है, आपस के विद्वेष को भूलने का भाव है, अस्पृश्यता, छुआछूत, जाति, पंथ, इन सारी भावनाओं को समाप्त करने का एक ही रास्ता है और वो है कबीरदास जी द्वारा बताया। ए कार्यक्रम म संस्था के पदाधिकारी मन भी कबीर के दोहा के बारे में चर्चा करिन अउ किहिन कि वर्तमान पीढ़ी ला जोन भी समस्या हे, ओकर सामना यदि करना हे, तो कबीर के उपदेश के पालन करना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह आज अपन कवर्धा प्रवास के दौरान उहां स्वामी करपात्री स्कूल के पास स्थानीय लोगन मन के साथ बैठ के चाय पीन अउ उनखर समस्या ला सुन करके समाधान के बारे में भी चर्चा करिन। ए मौका म विजय शर्मा किहिन कि लोगन मन के साथ में घुल मिल के रहे से न केवल उनखर वास्तविक स्थिति के जानकारी होथे, बल्कि समस्या ला हल करे बर भी समाधान ओही मन के बीच से मिल जाथे। एखर सेती वो हमेशा लोगन मन से मेल मिलाप करके समस्या ला सुनना अउ ओकर समाधान करना पसंद करथे। विजय शर्मा किहिन कि ये सिलसिला आगे भी अइसने जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर प्रेस क्लब में आज छत्तीसगढ़ वीडियो जर्नलिस्ट एसोसिएशन के नवा पदाधिकारी मन के चुनाव के काम संपन्न होइस। एमा विश्वनाथ साहू ह 49 वोट पाके अध्यक्ष के रूप में निर्वाचित घोषित करे गिन। उहें डॉक्टर पुरी सोनकर 40 वोट पाके उपाध्यक्ष पद म निर्वाचित होइन हे। भूपेश जांगड़े ला कोषाध्यक्ष, अभिषेक डडसेना ला सचिव अउ राजकुमार प्रसाद ला संयुक्त सचिव निर्वाचित घोषित करे गिस हे। ये चुनाव बहुत ही शांतिपूर्ण ढंग से संपन्न होइस। एखर सेती जम्मो वीडियो पत्रकार मन संगठन ला, प्रेस क्लब ला सद्भाव अउ बधाई अउ शुभकामना दीन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार संयुक्त जिला कार्यालय म तेज गति से चले गे पुनर्निर्माण के काम आज पूरा हो गिस हे। एखर से अब पहिली जैसे ऑफिस पूरा रंग रोगन के साथ में तैयार हो गे हे। बता दन कि जैतखाम के कथित विवाद के मामला में पाछू दिन म बलौदाबाजार जिला मुख्यालय के कलेक्टरेट भवन में आगजनी अउ तोड़फोड़ की घटना होय रहिस हे। एखर बाद यहाँ मुख्यमंत्री के निर्देश के बाद कलेक्टर दीपक सोनी ह व्यापक रणनीति बना के नवा मरम्मत के कामकाज ला तत्काल पूरा कराइन हे। एखर सेती लोक निर्माण विभाग के अंतर्गत 24 घंटा मजदूर मन से काम कराए गिस, जेखर से बहुत कम समय में ही काफी बड़े स्तर के मरम्मत के काम पूरा हो गिस और ऑफिस एक बार फिर से नवा स्वरूप म तैयार हो गे हे। अधिकारी मन डहार ले बताए गे हे कि मरम्मत के काम में कुछ जगह के निर्माण कार्य, ईपीसी बोर्ड ला नवा सिरे से लगाए के काम, नवा रेलिंग, पुट्टी के साथ में रंग रोगन, सीसीटीवी, ब्रॉडबैंड, कांच बदले के काम, पंखा लगाना, एसी लगाना, लाइट और दूसर प्रकार के भी काम शामिल रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के कृषि अउ किसान कल्याण मंत्री रामविचार नेताम ह आज रायपुर म राजभवन म जाके राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन से सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा म दोनों नेता मन प्रदेश के राजनीति और वर्तमान मौसम, खेती किसानी के परिस्थिति के बारे में भी चर्चा करिन। कृषि मंत्री ह राज्यपाल ल बताइन कि ए दारी मानसून के सामान्य रूप से सक्रिय रहे के छत्तीसगढ़ में संभावना हे। ऐसे भविष्यवाणी मौसम वैज्ञानिक मन घलो करे हें। एखर सेती ऐसे उम्मीद करे जात हे कि ए दारी के धान के फसल काफी अच्छा रही और किसान मन ला भी एखर निश्चित रूप से फायदा होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजधानी के गोंदवारा में दो दिवसीय सदगुरु कबीर सत्संग समारोह काली संपन्न होइस। समापन से पहले गुरु माता सुलक्षणा देवी के स्वागत और प्रवचन होइस। राजधानी के गोंदवारा में गुरु कबीर सत्संग समारोह के संगे संग एमे अलग-अलग गद्दी के अलग-अलग क्षेत्र के जउन पदाधिकारी मन आए रहिन, वो मन के भी शामिलात होइस हे। ए मौका में सत्संग समारोह के सदस्य पदाधिकारी के रूप में संसदीय सचिव विकास उपाध्याय, पंकज शर्मा, केंद्रीय सहकारी बैंक के अध्यक्ष नंदलाल देवांगन, महापौर बीरगांव, हनुमंत साहू सदस्य और पिछड़ा वर्ग समिति के पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ये कार्यक्रम में पूर्व विधायक नंदे साहू, अमित साहू, मानिकपुरी समाज के युवा अध्यक्ष हरमेश दास घलो मौजूद रहिन। कार्यक्रम में सदगुरु कबीर प्रकट उत्सव समिति और न्यूयॉर्क मंडल, अमीन माता महिला मंडल के डॉक्टर के आर साहू, संतोष वर्मा, प्रीतम मानिकपुरी समेत दूसर पदाधिकारी मन घलो अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के कोटालू ग्राम पंचायत क्षेत्र में पीडीएस के संचालक के कथित मनमानी रवैया के कारण ग्रामीण मन ला पिछले कई महीना से राशन टाइम पे नहीं मिलत हे। ओमन ला राशन ले बर भी कतको घांव चक्कर काटना पड़त हे। ये मामला शंकरगढ़ विकासखंड के कोटालू ग्राम पंचायत के हवे, जहां ग्रामीण पीडीएस संचालक के रवैया के कारण लोगन मन ला राशन कार्ड लेके जाए के बाद भी अनाज नहीं मिलत हे। ये संबंध में ग्रामीण मन अपन समस्या ला स्थानीय प्रशासन से बताइन हे। चाउर कभू मिलथे, कभू मिलते नहीं थे, कभू 2 महीना ककरो, 3 महीना ककरो, 1 महीना कर चाउरे नहीं मिली है। जब शासन देथे काकड़ा से, तेकर ले असरा करत ही, नहीं तो नहीं असरा कर। जैसे कि शाम से लेके सुबह तक, सुबह से लेके शाम तक यहाँ खड़ा रही, फिर वापस जाए शाम के बाद। कभू मिले, कभू मिलबो नहीं करे। चावल कर समस्या ही, वो पहले 2 महीना भी नहीं दे रहले, नहीं दे रहलक, फिर ऊपर में 1 महीना कर देलक, बीच में फिर छोड़ देलक, तेकर अभी महीना कर तब फिर दिए न खे। उहें, जिला खाद्य अधिकारी शिवेंद्र कामटे के कहना है कि ग्रामीण मन के शिकायत के बाद पीडीएस संचालक से बात करे गे हे और गांव में जाके वहां के स्टॉक के भी जानकारी लेके बाद यदि दोष पाए गिस तो व्यक्ति के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। कोटालू पंचायत में खाद्यान्न वितरण नहीं देने की शिकायत मिली है, वहाँ पर वो अभी तत्काल में पुलिस पेट्रोल को भेजा गया है पर जांच के लिए और वो तत्काल कार्रवाई करने के लिए उसको बोला गया है। ग्रामीण मन के कहना है कि ओमन ला टाइम पे अनाज नहीं मिले से ओमन के महीना के बजट और व्यवस्था भी गड़बड़ हो जाथे। एकर सेती सरकार ला ऐसी व्यवस्था करना चाहिए कि अनियमित रूप से अनाज मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।